तेकर ले त मैं का करबे, खेती किसानी में एकदम व्यस्त। जतका चना ल बोए हंव ना, सब्बो ले नूतन टूरा घर के गोल्लर जमावत हे। एक आध दिन मैं जमा परहूं नहीं बेटा, तोर तीनों ठन सींग फेंकाही रे। बड़ा पर तेह नाक ल पोंछ ना भांची। देखत हस अतेक लंबा चुचवावत तेला। ओला खाल्हे डहर कार फेंकत हस, काबर ऊपर में खींचत हस ते वो? एक काम कर भांची, ओला कटोरी में झोंक। अब काली जुआर ममा दाई अच्छा आगी के अंगरा म लाल होवत ले चुरोबे वो। अब ओला ना भौजी अच्छा वो पिट्टा हट पिट्टा वाले डौका रोटी रांधबे तो उही म चुपर के जमाबो। भगवान कसम देसी घी काम करथे, हम उसने भोगावत हन भाई। हाँ, चल घर डहर जाओ। का हे गा भगवान कसम, दुनिया में सब ला मनाना आसान हे, अपन अपन घर के बात हे भाई। दुनिया में सब ला मनाना आसान हे, लेकिन घर के बाई ल मनाना ददा पथरा फोरे के समान हे। चल जाओ, बिहनिया के निकले हो, का हे खेत खार ला घलोक देखे ल लगथे। अउ आज प्रोग्राम हे, अइसे कि को डहर बला ले रहिस हवे सरपंच भैया हा, त उही डहर चल दे रहे हो। चल घर डहर जाओ, का हाल चाल हे ते, का हे घर डहर घलोक जाना जरूरी हे, बिहनिया कन के निकले हस, का हाल चाल हे न का? कइसे दरवाजा बंद हे रे? काय करत होही हे? बला के देखथंव। ते देखेस का भांची तोर मामी ला? नी देखेस वो? हमर घर के अलकरहा ताय वो। पठउहा के बरी, बियारा के जरी, रांधथे चुरे नहीं, पोरसथे पुरे नहीं। अइसन तो हमर घर के कहानी हे। ये दाई टूरी के, ए दाई टूरी के, अरे ये भर्राटा, अइसने देखे मोर जी अग्या बग्याथे। हेलो। आई, अभी अंगना ल बहारे हो, अब कोन कुकुर आके मेरे मेरे चिल्ला देते हैं? ये कुकुर अउ आदमी के भाखा नी ओरखावत तोला रे। अरे मैं हरंव। ये ददा, ये तो हमर इहाँ के लागत गोल्लर। आत हंव। फेर जल्दी। घुस के खड़ा रहिबे। साले आदमी अउ कुकुर के भाखा ल नी ओरखावत। मैं कुकुर बना दी, देखते देखत देखे। फेर दरवाजा ला। घुस के रहिबे। तब का मैं चिपक के आवा, फेविकोल लगे का रे? फेर पहिली ल कहे हो, घुस के रहिबे कहिके, त काबर मटमटा के खड़े होबे? खुद तो सकड़ी ल नी बना सकस। कस वो, बाँच गे, बाँच गे। अतका उदक के परे नी कपाट ह। साले अभी कटोरी छटक गे रिहिस। भांची चटनी धरहूं कि देखत। कस रे, तोला ओतका दिन के कहत हंव, सारवा भैया ल बला लेबे, अउ कपाट ल बनवा लेबे कि नी बनवाते? आई, ओ सारवा के तही घूमे ल गे रहे। ओ विक्रम बाबू ल बोले हो, ओ विक्रम बाबू भी नी आइसे। ये विक्रम तो रात दिन तबले म पगला हो गे। एकर मारे मैं परेशान हंव। कहीं चीज ल करे चले, त नूतन ला नी बलाते हो। ओ नूतन हा खाली पियच के चक्कर बोलथे। त मैं भट्ठी जांव, दारू ला दो नूतन ला। ए साले चररे चररे रे। ए वो। काय? अतेक बेर में दरवाजा ल हेरे हस, कहाँ गे रहे वो? आई, मैं भारती ल गोबर देत रहे हंव। भारती गोबर देत रहिस हे। अभी बेरा नी होय रे। कइसे कइसे सुनथस? त आई। तीन छत कहा था। आई चैत नवरात नी आए हे, त भारती ला गोबर देत रहे हंव, अंगना लिपी कहिके। अंदर तंदर गोठियाथस दई ते हा। उही दिन कहा सो, त गोबर देवत रहे हंव कथे। अच्छा छोड़ हटा। अब वो, अरे बिहनिया के निकले हे आदमी हा, राह तो साले का हे, कइसे हे, आय पूछे ल छोड़ दे, चा उत्ता धुर्रा चालू हो गे सो। मैं चालू हों कि तेहा चालू होस? अउ ये बता, ते कहाँ गे रहेस? कहाँ जाहूँ गा? चैत नवरात्रि लगे हे, पंचमी निकल गे हे, मस्त प्रोग्राम वोग्राम हवे रे, खाना पीना के व्यवस्था करबे रे वीरू, अइसे कि बलाय रहिस सरपंच ह, त उही डहार गे रहे हंव। अब वो धान के टोकन कटा हन, त वो धान के टोकन कटाना हे कि गे कन्ने मंडी चल दे रहे हंव। काकर साथ गे रहेस मंडी? आय? काकर साथ गे रहे? ए, सारवा सन गे रहे हंव। मैं जानत हंव, ओ सारवा झूठा हे, पियकड़ा हे, खाली खाली लीना के पीछे पड़े रहिथे, आगू पीछू सब कति। एक तो साले नवरात्रि चलत हे, अभी सोले सोले साले ओकर ढक्कन ल नी देखे हंव। अउ ये घेरी बीरे पिए पिए के बात कर, अइसने मोर दिमाग ला मत खराब कर, मैं जमा परहूं बता। काला जमाबे, काला जमाबे, तेला बता। सोले ला कहत रहे हंव। कर डरा यार। साले बिहनिया के आदमी आहे, बिहनिया के निकले हे, यहाँ अभी दिन बुड़त आवत हे। रहा तो खा हे, पिए हे, नहीं हे, चाय पानी पूछ लेता, अतका नहीं हे साले। आय, अउ तमाशा बनावत हस। अपने हाथे बाहर गे रहे, त मैं काला बनाओं? घर में आलू नहीं हे, काची कुछ सब्जी नहीं हे, ना राशन नहीं हे। ले ना, छोड़ ना यार, एक काम कर, ए वो, मोर माथा पिरात, बिहनिया के निकले हो, चाय बना, चाय पीबो। चाय पीबे जी? हाँ, चाय पीबो, बना। पीबे जी? त नहीं पीबो यार, बना, पीबो, बना। तहूँ पीबे ना भांची? उहू पीहूँ कहात, बना। गैस में बनाओं कि चूल्हा में बनाओं? भुर्री बार के बना। अरे भाई, गैस में बना चाहे चूल्हा में बना, कहीं में चाय भाई, चाय बना, पीबो, बना। तभो ल पीबे जी? त नहीं पीबो यार, बना। त सुन ना जी। काय? बोर के पानी ल बनाओं कि नल के पानी? तरिया के पानी बना। साले हद हे यार। अरे पानी भाई पानी, नल के बना, कुआं के में बना, बोरिंग के बना, अरे कहीं के चाय भाई, अरे बना तो, ला तो, पिया तो यार, हद हे साले। तभो ल पीबे जी? त नहीं पीबो, बना। एकदम जी छुट्टा हे। जी छुट्टा झन का, ललचहा, लाल चाहा बना। तभो ल पीबे जी? त नहीं पीबो यार, बना। त सुन ना जी। काय? शक्कर के बनाओं कि गुड़ के? गन्ना ल पीस के बना। का कर डरव यार एला? साले चाय नहीं बना, तमाशा बना। अरे गुड़ के बना, शक्कर के बना, अरे कहीं के, अरे बना तो देवता। तभो ल पीबे जी? त नहीं पीबो यार। त सुन ना जी। बना। अदरक ला डालों कि तुलसी पत्ता ला? बेसरम पत्ता कुचर के डाल, चकरा से एक एक हम दऊं। भगवान कसम, एला प्यार नहीं करते ना, तेकर मर्डर कर देते मैं। हद हे यार, चाय भाई चाय देवता, कहीं खोय, बना, पीबो, बना। पीबे जी? हाँ, कहीं लार के बना, बना साले पीबो। त सुन ना जी। काय? वो चाय वाले गंजी में बनाओं कि डेचकी में बनाओं? एक काम बना, मिलर में बना, मिलर में। मैं रफ रिफ बद बिद भंड भिन दे दूं। हद हे साले, अरे चाय भाई चाय बना, ला, पिया। तभो ल पीबे जी? त नहीं पीबो यार, बना। त सुन ना जी। काय? गिलास में लाओं कि कप में लाओं? बाल्टी में ला, थोथना ल बोर के पीहूं। ये देखे, एकरे सेती केहेंव भांटो, नहीं करंव बिहाव कहिके। ठीक हे, बने रे टूरी बने। ये तो देख, साले चाय नहीं बना, तमाशा बनावत हे। हद हे यार। तभो ल पीबे जी? त नहीं पीबो यार, बना तो। त सुन ना जी। आय। ए, थाली में लाओं कि ट्रे में लाओं? गाड़ा बइला में जोर के ला। मोर एड़ी कृष्णा तरवा में चढ़ जाथे, इसने देख। अरे ट्रे में ला, थारी में ला, अरे कहीं में, अरे ला तो, अरे ला तो, दे तो, बना तो रे। हद हे यार, साले चाय नहीं बन, तमाशा बना देते हैं। कैसे हुर्रे असन कर दे? त नहीं करूँ, साले चाय नहीं तमाशा बना देते हैं। बना, पीबो। पीबे जी? त नहीं पीबो जी। पीबे जी? हाँ, पीबो, बना। त शक्कर हत नहीं हे। यार, कैसे सोच बतावंव, अब बता तो। शक्कर नहीं हे त पहली नहीं कहितिस, शक्कर नहीं हे कहिके। पूरा साले चाय ल बना डरिस, अब शक्कर ह नहीं हे। हैं? इतना, का कर डरंव रे? ए वो। काय? एक बात बता। परन दिन तो सरकारी कोटा ले राशन कार्ड में शक्कर छोड़ा के लाय हंव, 35 किलो चाउर छोड़ा के लाय हंव, कहाँ गे वो? वाह, हमर दाई आ रहिस हवय, बोले जलेबी बना, तो जलेबी बना। अउ का बोलथे, रसगुल्ला बना बोलिस मोर भाई ह, तो काबर रसगुल्ला बनाय। सुने, एकर भाई आय रहिस, टेंक पुचुक आय रहिस होही सारा। या, मोर भाई टेंक पुचुक मत कही। हाँ, जानत हंव, एक गोड़ ह लफलफाथे अइसे। ब्यारा डहर ले घिल्लत आय रहिस होही दीदी वो। तभे त कथंव, काली जुवार तो कांदी मन ठाढ़ ठाढ़ रिहिस, ब्यारा के साले आज कइसे सूत गे कहाथंव। ओ तोर देखे ल सूत गे। साले के 1 रुपया के चुचरमेंट ले खाए के हिम्मत नहीं हे, रसगुल्ला खावत हे, ये जलेबी खावत हे। आय, बड़ा बात करत हे ते, मोर मइके वाले मन आय रिहिस हे। त तभे त कथंव, साले 35 किलो चावल में मात्र 15 किलो कइसे बाँचे, 20 किलो कहाँ गे कहाथे। अब समझ आवत साले, पर्दा के ओ पार जावत सबो। का पर्दा ल ओ पार जावत हे? जाके देखबे, पटउहाँ ऊपर रखे तिही ह। हाँ, पटउहाँ ऊपर रखे तिही ह कहाथे। हैं? उही लिखी सकत हे, हैं? काय दे तोर मइके वाले मन, सरी पूर्ति ल हम करत हन, हमला हे दरद हा, बड़ा बड़ा बात करत हस ते। का दे हस? आज तक तो कुछ चीज ला नहीं दे हस, ना तक साड़ी लेके दे हस, बड़ा लेके दे हस। फालतू बात झन कर ते, हैं? झोपड़पट्टी वाले ल बिहा के लाने तेकर हिम्मत ल देख ले, हैं? बहुत झोपड़पट्टी ला शादी करे तेला देख ले। हैं? झोपड़पट्टी देख, अतका बड़ हमन महल हे, देख, कमती बड़ घर बनाए। ऊ छेदा हो गे हे। हैं? अरे आवास योजना में बनाए, लेकिन बनाए ना। तुंहरे घर भगवान कसम बरात गे रहन, टप टप पानी चुचवात रहा। लगे आषाढ़ के महीना, पूछ ले ना भांटो, हैं? दोनों सारा भांटो अच्छा टिकावन में बइठे, पानी गिरत रहा। एकर भाई साले आके चावल ल टिक के गिस, अतेक बर कोमड़ा जझरंग ले आगू म गिस। वहू कोमड़ा अतका मजबूत, साले बौसला म छोपन नी छोपाय, हंसिया म चुनन नी चुनाय, भाटापारा के लेग के आरा मिल में चुनवाएन, तब हम कोमड़ा खाएन। अउ बात करथस ते मइके के, हैं? सरी पूर्ति ल हम करत हन, हमला हे दरद हा, तोर काय दे मइके वाले मन हा? का पूर्ति करत तेला बता। काय दे हे तोर मइके वाले मन तेला बता। का दे? मोर मइके वाले मन डब्लू कार दे हे। का डब्लू कार दे हे? BMW car? हाँ। हाँ भाई, दे हे। झूठ नहीं बोला भाई, दे हे, हाँ। वो का साले बेकार, डब्बा बल्ला दे, इंजन गायब हे। अब BMW car का कोपरा दे, भगवान कसम, कोपरा बीच भोंगरा। हैं, बाल्टी दे, फुल कांच के बाल्टी ना भांटो, अकोड़ा नहीं हे। अउ वह दहेज के बात करत हे, हैं? बड़ा, हैं? अउ मइके वाले किथस, ये कान के कोन ले हो? मोर मइके के। अउ ये गला के हा? मोर भाई दे हे। अउ ये ऐंठी हा? मोर मइके के। ये करधन हा? मोर मइके के। ये पैर पट्टी हा? मोर मइके के। वो बिछिया हा? मोर मइके के। अउ बड़े दू झन टूरा हा? मोर मइके के। वाह, कुत्ता टूरा पूछत हे। तभे त कथंव, बड़े टूरा कइसे अइसे तिरछा देखथे कि। वाह। दे न पापा 5 रुपया, नइ हे बे कबे त वो अइसे कहत रहिथे। अब समझ आवत हे, ये घेरी बेरी ना, ये नेमी टूरा के आना जाना कइसे घर में, तभे त मैं सोचंव साले ला। ये सब गड़बड़ हे। कइसे कइसे गोठियाथस वो? तीन छत कहाथस मइके के कि के। अपन ह उत्ता दूरा पूछत हे। हैं? उत्ता दूरा पूछत हे। अच्छा छोड़ ना यार, मैं लगा गोठिया साले घर में खाए पिए बर कहीं पूछते, दुनिया भर के लंड फंड एती ओती तमाशा करत हस ते। हैं? एक ठक साड़ी ले हस, ऊ साड़ी चेंदरा, कोन सा दुकान ले ले हस ते? भगवान कसम भौजी, झूठ नहीं बोलंव मैं, 50 रुपया के साड़ी हे। हैं? पिछले साल एक गाड़ा धान बेचे हों त ले रहे, तेला देख ले। अब वो चीरा फटा कहाथस ते। ऊ साड़ी छेदा हो गे हे। बड़ा वा छेदा हो गे। हैं? ये वो, ये काबर नाराज हस भाई? काबर ते इसने रिसाहत तेला मोला बता। बिहनिया के जतका बेर लाओ साले ल मंझनिया हो गे, मंझनिया ल सांझ हो गे। हैं? झगरा ऊपर झगरा, का हो गे तो काबर ते टेंशन में लेवत हस भाई बता? हैं? काबर नहीं लूं? घर में कुछु चीज ह नहीं हे, ना साड़ी नहीं ले हस, हैं? अउ अभी का बोलथे, मेला लगे हे, एक आध मोर बर साड़ी त ले देते। साले मेला के लफड़ा हे। हैं? ओ लोकेश दुकान ले ले हस, त फट गे हे। ये लोकेश दुकान ला नहीं लेवंव, अब बने दुकान ला लुहूं। बार बार रावणगांव जाथे, वहीं लेके आथे, मोला दुकान के पसंद नहीं हे। ये कइसे शांत करंव कथंव, रा ले ले। ए वो, काय? ए कुतिया। ए, कुतिया नहीं। काय? मोला कुतिया काबर कहे? अरे कुतिया नहीं कहे ना यार, कुतिया नहीं कहे मोर देवता, कइसे समझावंव एला? अरे मोर के एक मतलब हे, ए कुतिया। फिर मोला कुतिया कहे। थाम देवी थाम, अरे कइसे समझावंव यार? वो हमर छत्तीसगढ़ी में बलाथे तेला का कहिथे भांची? का कहिथे वो? ए कोती, ए कोती, त महूं त कहाथंव ए कुतिया। थाम देवी थाम, ले छोड़ हटा साले ल, मिही आ जाथंव। ए वो, काय? एक बात बता। काय? तोर बर जइसने कहत हस तइसने करत हंव। सत्संग में जाहूं किथस, सत्संग में भेजथंव। रामायण में जाहूं किथस, रामायण में भेजथंव। महाभारत देखहूं किथस, महाभारत में भेजथंव। गीता भागवत में भेजथंव। सरी चीज में भेजत हंव। आ, एक बात पूछंव, बताबे? पक्का? पक्का। महूं का छोटे मोटे पंडित आदमी, पक्का बताबे? हाँ। अच्छा ये बता, ये धरती बड़े तो मंदिर बड़े? धरती बड़े। धरती बड़े, पक्का? हाँ। त शेषनाग के मुड़ी में काबर खड़े? शेषनाग बड़े। शेषनाग बड़े, त शंकर भगवान के गला में काबर पड़े हे? शेषनाग के गला बड़े। शेषनाग बड़े, पक्का? शंकर भगवान बड़े, त कैलाश पर्वत में काबर पड़े हे? पर्वत बड़े। पर्वत बड़े, त पर्वत बड़े, त हनुमान जी के हाथ में काबर पड़े हे? हनुमान जी के हाथ बड़े। अच्छा, हनुमान जी के हाथ बड़े, त श्री राम जी के चरण में काबर पड़े? श्री राम जी के चरण बड़े। श्री राम जी के चरण बड़े, त बनवास काबर चले हे? बनवास बड़े। बनवास बड़े, त ऋषि मुनि काबर खड़े हे? ऋषि मुनि बड़े। तोर ददा के थोथना बड़े? तोर ददा के थोथना। बड़ा वहाँ बड़े बड़े कहत। अरे पगली, ये संसार में कोनो बड़े नो हे। ये संसार, ये सृष्टि में सबले बड़े माता पिता बड़े, जेकर चरण में तीनों धाम बड़े। माता पिता के चरण में चारों धाम होथे, अउ माता पिता के जेन ह सेवा अउ पूजा करथे ना, ओला चारों धाम इहे मिल जाथे। बड़ा वहाँ बड़े बड़े करत हे। अब चल, तैयार हो, तोला मेला घुमाए बर लेगहूं। सच्ची? पक्का। अउ तोर बर ना, ते कहत रेहेस न, त साड़ी घलो लुहूं। नहीं लेवस। लुहूं, भगवान कसम, मान जा न वो, लुहूं। कोसा के साड़ी लेबे त। पक्का? कोसा के साड़ी पहिराहूं तोला वो, चांदी के सांटी पहिराहूं तोला वो, सोने के कंगना पहिराहूं तोला वो, मावली के मेला घुमाहूं तोला वो, आय होही ठेलवा झुलाहूं तोला वो।